राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियो, बाळको, बाहण भाइयो, आज मैं आप तै भाई कुछ बात शेयर करणा चाहूँ हूँ। पुराणे कुछ इसे रीति रिवाज हैं भाई अपणे, तो उन बदलाव की जरूरत है भाई। तो बताइयो आप में तै भाई कुण कुण इस बातां तै सहमत हैं कि इन कामां में भाई बदलाव होणा चाहिए। और म्हारे भाई जो किसे नै भी म्हारे पूर्वजां नै चला राखे हैं, तो भाई उनके रीति रिवाजां का, उनका भाई उननै ठेस पहुँचाण का कोई भी मेरा मकसद नहीं है। अगर भाई किसे नै ये बात थोड़ी सी भी गलत लागै, तो भाई मैं पहले माफी मांगू हूँ। और गलत तो बिल्कुल मन्नै तो भाई लागदी नहीं, और जिसनै लागै भाई बता दियो, तो मैं माफी मांगू हूँ पहले। तो वै रीति रिवाज भाई कौन सी हैं जो मेरा दिल कहवै है भाई कि इननै बदलणा चाहिए, इनमें बदलाव आणा चाहिए भाई। बदलाव तो एक भाई जरूरी है टाइम के साथ। तो एक तो यू है भाई, अपणे यो इसमें है, मान लो हरियाणा में और एक आधा स्टेट में और होगा भाई, जो हमारे देसी गामां में भाई जो रहवैं हैं लोग, शहरां में तो बल्कि कम है, कि भाई कोई गुजर जा अपणे घर में जब, अर जो वै सीधा लेके आवैं हैं, जित भाई हमनै बेटा ब्याह राख्या, बेटी, ज्यूकर मेरा सुसरा गुजरया था, तो म्हारे पीर तै भाई, उसके बेटे के सुसराड़ तै, उसकी सुसराड़ तै भाई, समधाणा तै, जड़ै भाई बेटे ब्याह राखे, उड़ै सबके तै या एक रिवाज सी है कि सीधा ल्याणा, आटा ल्याणा, तो भाई या बहुत अटपटी लागै भाई हमनै तो, बहुत घणी। अर हमनै तो भाई मेरी सासू गुजरी, मेरा सुसरा गुजरया, हमनै तो दोनों बार सारी रिश्तेदारियां में फोन करके कह दिया था कि कोई म्हारा आटा नहीं लियावैगा भाई, हमनै इस चीज तै हम खिलाफ हाँ, ना हमनै भाई बढ़िया लागदा यू। भाई किते जावां, हमनै ले जाणा जरूर पड़ै है। और इब तो हमनै भी भाई थोड़ा थोड़ा कम करण लाग गए, आटे की जगह 100-50 रुपये दियावां हाँ, वो भी नू क भाई नू नहीं कहवेंगे, बाकी गलत है यो बिल्कुल। अर चला क्यों राख्या था बाहण बेटियो यू? यू चलाया तो नू होगा भाई म्हारे पूर्वजां नै, जब भाई गरीबी थी, तो एक एक आदमी सा था भाई, किसे के जमा ज्यों नू क्या कर दी, एक एक खाण नै भाई नाज भी नहीं पाया करदा टेम पे। तो भाई उनका कोई हादसा हो जांदा, कोई परिवार में गुजर जांदा, तो नू सोच के न ल्याया करदे के आटा रिश्तेदारी लियांदी भाई, थोड़ा थोड़ा करके न, किसका सहारा लाग जाएगा, रिश्तेदारी आवेंगी, माणस जुड़ेंगे, तो इसनै भाई मोल नहीं लेणा पड़े आटा। तो इस करके न भाई सारी रिश्तेदारी लिया करदी। जो मान ले छोरी का तो भाई चढ़े कोनी, छोरी आळा पर तो लिया नहीं करदे, छोरी का तो पहले पाणी भी नहीं पिया करदे। इब तो रोटी खा लें, चल पाणी पी लें, बढ़िया बात है। पहले भाई म्हारे जो दादे थे, म्हारे परदादे थे, वो पाणी भी नहीं पिया करदे अपणी बेटी का। जो भाई लड़के की सुसराड़ होया करदी, अपणी जो जड़ै लड़का ब्याह जाया करदा, चाचे ताऊ ब्याहे जाया करदे, ओड़ै तो भाई आटा आया करदा, कोई मर जांदा जब। अर इब भी या रिवाज चाले रही है भाई, या रिवाज हम तो भाई बिल्कुल छोड़ना चाहवां हाँ। अर हमनै तो म्हारी सासू गुजरी, म्हारा सुसरा गुजरया, हमनै सब तै कह दिया था। फिर बहुत कम ल्याए भाई, फिर भी लियाए भाई, कोई ना मान्या तो फिर वो नुए भाई, वो मुश्किल हो जा डगाणा, किते गौशाला में गेर के आणा पड़े, किते भाई दिक्कत हो जा है घणी। ओड़ै तै आटा ल्याओ उठा के साधन में तै, फिर उनका कट्टा द्यो उल्टा, बोल्या कट्टा भी देणा जरूरी होवे है। झाड़ के ना भाई एक जगह रेताओ तो कितनी दिक्कत आवे बे बाहण बेटियो, बहुत भूंडा काम है यू। एक यू आटा ल्याण आळा रिवाज बेबे किस किस नै बढ़िया नहीं लागदा, यू बताइयो बेबे। हमनै तो लागदा नहीं, अर हमनै तो भाई ना मंगाया, कोई ल्याया तो भाई हमनै तो फिर वो मुश्किल हो जावे है, हो गया था जमा। हम बाकी नाट गए थे पहले सारी रिश्तेदारियां तै। और एक और है भाई, या गलत रिवाज अपणी इसमें, या बहुत घणी गलत है रिवाज, या इस आटे तै भी घणी गलत सै कि भाई जिस भी बाहण का, बेटी का, भाई चाची ताई का घर आळा गुजर जा है, वा तो दुखिया तो भाई पहले बहुत घणी होवै है, उसका नाम का तो संसार उजड़ जा है, संसार गुजर जा है, मान लो कुछ नहीं रहंदा उस खातर जीवन में, जब ये भाई यो हादसा बन जा है। और फिर यो तो जो बन जा है भाई बन जा है। एक यो लत्ते गिराण का सिस्टम चला राख्या है, यू भी वे बहुत ए दुखदाई है बाहण बेटियों, बहुत घणा। हम भाई गए हाँ, म्हारे भी भाई इसे जवान जवान हादसे होए हैं। दो मेरे देवर जा लिए पितसरे के बेटे बिल्कुल, एक पितसरा गया था, चल जब तो हम गए कोनी भाई, बहुआं नै जाणा कोनी होंदा, तो दुराणी जिठाणी जाया करै हैं। और दो मेरे देवर जा लिए भाई जमा जवान है, और उनके साथ जाणा पड़्या भाई, तो बस इतना कष्टदायी होवै है भाई वो दिन। वो जो मान लो जो गुजरण आला दिन होवै है नी, वो ए दिन आके खड़्या हो जाए बाहण बेटियों। ओड़ै जावां भाई, किसे के भाई पिंडारै पड़े हैं लत्ते, किसे के भाई रामरा पड़े हैं, किसे के जमना जी पै पड़े हैं, किसे के कित्ते पड़े हैं भाई। तो ओड़ै जाके देखै नी, वो अपणा तो भाई दुख अपणा, ओड़ै जाके देखै नी, इतणे भाई, इतणी लुगाई आई पावैं ओड़ै, जमा छोटी छोटी छोरी, किसे का ब्याह नै 2 साल होए हैं, किसे का नै साल होए हैं, अर उनका ओड़ै जुलूस लिकड़ै है नी हो, तो भाई बहुत ही दुखदाई है या रिवाज बहुत एक गलत लागै है भाई हमनै तो। और एक फेर भाई वा दुखिया इतणी होवै है, उसनै भाई रोटी भी नी बांधदी, अर उसनै भाई फेर ओड़ै ले जावैंगी लत्ते गिराण खातर, अर ओड़ै फेर उसनै भाई नुहावैंगी, उसके कपड़े काढ़ के नै ओड़ै उसके बाल बावैंगी, सिर धोवैंगी, चूड़ी पहरावैंगी, नए कपड़े पहरावैंगी। तो नू देखो उस बाहण की, उस बेटी की, उस चाची ताई की भाई छाती पाटै है भाई। दूसरयां की जो उनकै गेल्लै जावैं हैं, उनके नी आंसू सूखदे। और चुगरदे देखां तो हाय हा, हा हा माची जमा भाई, इसी काची काची कली कट रही है। किसे कै गेल्लै 15 लुगाई आवैं, किसे कै गेल्लै 20, तो उल्टा ए बाहण बेटियों, उसतै भी घणा बड़ा दिन खड़्या हो जाए है। तो या भी एक बहुत गलत रिवाज लागै है हमनै तो। और सब किमे भाई उसनै नया पहरा दे हैं, सिंगार के खड़्या कर दे हैं, तो उसनै भाई कड़ै सिंगरण की सोधी कड़ै हो, तो उसका तो भाई मन में नू है भाई, मेरा तो संसार उजड़्या पड़्या है। अर देख आज मेरा गेल्लै कि मैं के नए कपड़े पहरण का मेरा टेम है, नई चूड़ी पहरण का टेम है, तो भाई ये रिवाज हैं, तो ये बिल्कुल बंद होणे चाहिए। अर ओड़ै भाई घाटां पे फेर वहाँ कपड़े गेर के ओड़ै आवैं, चप्पल ओड़ै गेर आवैंगी, नई चप्पल पहरावैंगी, कपड़े ओड़ै गेर आवैं हैं, कंघा कांघा ओड़ै गेर आवैं हैं, तो उसतै भी भाई बहुत घणा ओड़ै मान लो घाटां पे तीरथ में बहुत घणा गंद फैल जा है। अर चुगरदे देखां भाई, देखे नी जांदे, ओड़ै बिलाप होवै हैं जब, तो बाहण बेटियों बहुत घणा दुख होवै बे। ये दो तो भाई जो आदमी गुजरै है, ये दो सिस्टम तो बिल्कुल ही बंद कराणे चाहिए, बिल्कुल ही बंद कराणे चाहिए भाई। और ये भाई नए सूट बदलै हैं, पहरावैं हैं भाई, ये भी गलते लागै हैं। चलो, वा तो आपकी ना मानै तो भाई कोई, लागै तो भाई हमनै तो ये भी गलते हैं। सब कुछ नया पहरावैं हैं उसनै, उसका के भाई, उसकी तेरहमी होवै, उसनै सिंगार के खड़ी कर दें। तो भाई ये थोड़े से पता नहीं यो क्यूकर चलाए थे भाई, ये पुराणे रीति रिवाज भाई, ये तो बिल्कुल भाई बंद हो जाए तो आधा मान लो दुख बहुत घणा सारा कम होवै है। इन तै बहुत घणा सारा दुख इंसान का बधै है भाई। रिश्तेदारी में भाई कोई गुजर जा, जाणा अच्छी बात है, दुख में जाणा जरूर चाहिए भाई। ओड़ै बैठ के समझाओ उसनै और हमदर्दी जताओ भाई। और जब भी उसनै जरूरत पड़ै भाई, उसके साथ में मान लो आप उसका दुख बांटो, बटाओ, उसनै समझाओ, कुछ आच्छी राय दो, कुछ आगे जिंदगी में बढ़ण खातर भाई उसनै हौसला दो, ताकत दो, या है बात अच्छी। तो या के है भाई, एक बार बैठ के ना, अर भाई ओड़ै आटा लेके जावैं हैं, या गलत बात। अर फेर भाई उसकै ओड़ै जो एक आधी लुगाई इसी होवै है के जो जिसकै गेल्लै बण रही है नी, उसतै भी घणा ज्यादा वो ओड़ै मान लो रोला मचा दे है, जमा रोण का, उसका रोण पीटण का। जिसकै गेल्लै बण रही है भाई, उसकै गेल्लै तो सबनै बेरा है। तो भाई हम जावां हाँ, हम भी जावां हाँ भाई, दर्द आवे, दुख आवे भाई, रोवां हम भी हाँ। फेर थोड़ा सा इंसान नै न्यू सोचणा चाहिए भाई, ये देखो इन्नै कै दिन होगे रोंद्या नै, अर इनमें पड़ रहा असली दुख, तो इन्नै समझाओ, इन्नै भाई कोई अच्छी शिक्षा देओ, आगे जीण खातर, आगे भाई इन्नै ताकत मिले, इन्नै हौसला मिले, कोई समझदारी की बात करो इनके गेल्लै। तो वा है भाई, रिश्तेदारी जो जावे है, तो रिश्तेदारी नै भी अपणा यो फर्ज करणा चाहिए। तो वे बताइयो आप कौन कौन सहमत हो इस बात तै, है कि एक तो यो आटा आली रिवाज खत्म हो जावे, अर किस किस कै या रिवाज बेबे, सारी जगह तो ना भी पावे। अर एक या भाई जो लत्ते गेरण आली है, तेरहमी पाछे चौदस आवे, पणवासी चौदस और मौस, जुणसी भी पहले आ जाए, उसनै पड़्या करे हैं बेबे, म्हारे तो हैं ये रिवाज। तो और बताइयो भाई, किस किस कै हैं, अर ये बिल्कुल गलत लागे हैं वे हमने तो। ये जो भाई, जो पुराणी चाली आ रही हैं, कुछ तो भाई बदलाव, जो गलत है उसका बदलाव जरूरी होणा चाहिए। जो भाई दुखदाई बणे, बार बार वाए बात भाई रिपीट करणा में, तो इंसान नै ऊँ ए हाल्या होवे है, तो उन तै और भाई उनकी छाती पाटे है, वो ए दिन खड़्या हो जाए। बाहण बेटियो, बहुत घणा दुखदाई है। और ओड़ै देश पावे भाई, इब तो क्यों देश हो गया घणा, किते न किते भाई कोई हादसा किसे बेटे गेल्लै बण गया भाई, किसे बड्डे गेल्लै, किसे छोटे गेल्लै, तो भाई कोई जमाए 2 साल होए हैं ब्याह नै, किसे कनै 4 होए हैं, किसे कनै 10 होए हैं। तो इसी इसी आ रही हैं भाई, ओड़ै वो विलाप सुणे नहीं जांदे बाहण बेटी, ओड़ै बैठ के ना जो भाई वो बोले हैं, रोके हैं, तो भाई यो बहुत घणा दुखदाई है। अर इस बिना भाई सध सके है, तो अपने उसने जो बन जा भाई, वो तो मालिक की मर्जी है, इसने जो करणा है भाई, वो करके मानना है। फिर भाई म्हारा फर्ज यूँ बना है कि उसने भाई जिसके गेल्लै बणी है, परिवार के गेल्लै, बेटी गेल्लै, बाहण गेल्लै, भाई बालकां गेल्लै, तो उन्हें बैठ के समझाण का फर्ज बना है म्हारा, उन्हें हौसला देण का बना है। आगे आगे जीणा क्यूकर है, अर जीणा पड़ेगा भाई। अपणा तो तरले नै देख के ना बतावे भाई, उसके गेल्लै या बण रही है, देखो वो भी जीवे है, आपने भी जीणा पड़ेगा। देखो आप तै भी, उसका तो न्यू भी कोनी, आपका तो न्यू है, तो भाई न्यू हौसला देवांगे, धीर बंधावांगे, तो उसने कुछ ताकत मिलेगी भाई जीण की, आगे जीवन अपना चलाण खातर, अपने बच्च्यां खातर। तो या तो कोई बात है भाई। और ये भाई, ये तो बिल्कुल गलत लागे भाई हमने। एक तो यो लत्ते गेरणा, एक यो जो आटा ल्यावे हैं भाई, वहाँ ल्याण आले भी दुखी, अर भाई आगे जिनका भाई तो वह भी दुखी। तो हम तो नाट गए थे बेबे, मेरी सासू भी गुजरी अर मेरा सुसरा भी गुजरया। तो कौन कौन सहमत हो बेबे इस बात तै, बताइयो। आज या मेरे मन में तो घणे दिन की आ रही थी, फिर बस नुए हिचक सी लागै थी, क्यूकर बात करूं। तो भाई या तो कोई एक दिन करनी ही पड़ेगी, फिर मखा जो दिल में आगी तो वा तो भाई आप तै शेयर करनी पड़ेगी। आपने भी किसी लागी भाई या बात, आप इस तै कितने सहमत हो, बताइयो जरूर। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत। अर किस किस कै हैं बेबे ये रिवाज?